कीअं थी हले? आऊं चवां त तव्हांजी बाह पई लॻे, छो न लॻे? भला घोट जी भेण जो थिए तूं। बिल्कुलु दुरुस्त, बिल्कुलु दुरुस्त। ऐं केॾो न मज़ो ईंदो जॾहिं मुंहिंजो भाउ घोट थींदो ऐं मां पंहिंजे भाउ खे हथनि ते मेहंदी लॻाईंदसि, मथे ते मोड़ ॿधंदसि। इहे हर भेण जी ख़्वाहिश हूंदी आहे न अदा। मुंहिंजी बि इहा ई ख़्वाहिश आहे। अदा तूं हाणे मानी खाई वठि त आउं सुभाणे जे लाइ भाॼी कढी अचां। ठीकु आहे, तूं भाॼी कढ, ऐं अंब जे छांव में मानी थो खयां। हल ठीकु आहे। सोडा तूं अची वे। हले हले मानी ना सोडा मानी मु खाधी है। ये जीनत कौन पी नजर अचे केना भैया? हां जीनत वही है भाजी कटण। जीनत ओ जीनत। हाँ दादा वो तुआरो यार दिलावर आयो ऐं चई पे त बुराई जा सब कम छॾे मेहनत मजदूरी करण शहर वञी रहियो आहियां ऐं वो जेको ॿाहिरि घोड़ो ॿधो पियो आहे उहो दोस्तीअ तौरु निशानी तव्हांखे ॾेई वियो आहे। तो छा दिलावर वाकई बुराई जा कम सब छॾे छॾियो? हा ॾाढी खुशी थी सोडा। दिलावर हिन धरती जो हिकु सचो सपूत थी वियो, बुराई जा सब कम छॾे ॾाढो। जीनत केड़ा में? जीनत ओ जीनत। जीनत तू घर जो ख्याल कजे बाबा। आऊं सोडे जी शादी जे लाइ सामान वठण शहर पे वञा ऐं सोडा तू भी जल्दी अचजा घर अचजे। जी जी अदा हाज़िर हाज़िर अदा। सोडा तू ॾिसां पियो त पर साल खां हेल साल तमाम वॾी मेहनत कई आहे ऐं फसल भी गुज़र साल खां तमाम भलो पियो नज़र अचे। हा दा हिननि ज़ालिमु वॾेरनि जो कर्ज़ जो लाहणो आहे, इन जे करे ॾींहुं राति मज़दूरी करणी थी पए। शाबाश सोडा शाबाश। मूं भी सोचो आहे त हींअर लहंदड़ फसल ते वॾेरे जो कर्ज़ ॾेई उन मां जेका रक़म बचंदी उन में तुंहिंजी शादी जे ख़र्च खे भी मों ॾेई वेंदासीं। बस सोडा मुंहिंजी त इहा ई ख्वाहिश आहे, सुख ऐं सुराण जूं सदा लॻन हवाऊं, घोट लहन लाऊं सदा पंहिंजी सिंधड़ी। वाह मुंहिंजा बाबा।
असीं दोस्तियड़ा भलरवायूं मला असीं मांझेड़ा